राम राम सभी भाइयों को, इस लाल बटन को दबाएं ताकि आप वरुण गुरु जी के इस चैनल को सब्सक्राइब कर सकें और साथ ही साथ घंटी के निशान को प्रेस करें ताकि आप वरुण गुरु जी की कोई भी नई वीडियो मिस ना कर सकें। जय वरुण गुरु जी की। छांव में तो भाई कितना ठीक तो तब भी नहीं होने दिया था। ठीक, ठीक तो तब भी नहीं होने दिया था। नाम समाप्त कर रहा है भाई मेरा। ठीक। भाई, टका नहीं जाएगा। भाई, केसर वाले जाएगा। टोटा भी दे, हुआ नहीं जाएगा रे। हाँ, सामने तेरा भी जाएगा रे। गुड़गांव का सैन्य 24 घंटे तो भी जाएगा। पर घड़ी काल का जाएगा रे, दादू सब साथ बिल्लू उस्ताद जाएगा रे। पर मुर्सा भाई उस्ताद ही जाएगा रे। गुरु महाराज है भाई। 95 था, 95 राम भाई। राम महाराज, महाराज। खा लिया भाई। कौन सा देवता है? हाँ भाई, समझ नहीं आता भाई। मैं विधाता, हाँ। हाँ। भाई, पंचायत। ये महाराज आपका ही है। देखिए महाराज, एक तो तेरी गई, तेरे नाम पे ही लगा रखी है। हाँ। और दो मारी गई है। हाँ। मंजूर है। कोई गलती ना, कोई कमी पेशी। भाई, हाँ, हाँ, कभी 100 बार माफ करिए भाई। हाँ, हाँ। 100 बार क्या, लाख बार माफ करेगा हम। ठीक है भाई। 100 बार गलती करेंगे। पकड़ना प्यार से। लाख बार गलती करेंगे तो माफ करेंगे। पकड़ना, चाबुक, चाबुक पकड़ लो। हाँ, हाँ, मंजूर है भाई, ठीक। हाँ, हाँ, जय जयकार। हाँ। हाँ। सारा परिवार भी आया है। ओ भाई, सब राजी खुशी है भाई। हाँ, हाँ। तो कोई कमी पेशी, हाँ, हाँ, तो बता भाई। हाँ, हाँ, आ रहे हो भाई। 9 बजे फिर के जाएगा। जय हो, जय हो। काली कलकत्ते वाली जाएगा। जय हो। कलवा बोली जाएगा, और सब के सरवा जाएगा। टोटा भी देख मारी जाएगा। सदाई जाएगा। हाँ, गुड़गांव में ही सानी नंबर 24 घंटे 24 जाएगा। सदाई जाएगा। मरघट खाल को जाएगा। सदाई जाएगा। दादू से उस्ताद, हिंदू उस्ताद है, और सदाई जाएगा। सदाई जाएगा। 95, 95 राम भाई। राम महाराज। हट। खा लिया भाई। कौन सा देवता है? हाँ, गांव का नाम सावंत है। जय हो, जय बाबा। हाँ। चले। हो। हाँ, रात में। हाँ, इधर पंचायत। महाराज जी, वो आपका ही है। बाबा, हाँ। पुजारी लगा रखी है माई के नाम पे, तो मंजूर। हो। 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 भाई। या भाई, मैं राजी, मेरा राम राजी भाई, ठीक? परिवार है। ठीक ठाक भाई। परिवार है ना तेरा? भाई। हाँ, हाँ, बाल गुरुवारी है भाई। ठीक ठाक भाई सब। हाँ भाई। वो कौन सा था, जिसको किसी ने ये बोला था कि मेरा खिलाया हुआ चेला ही? अरे भाई। वो दे दे मुझे। देख भाई, सौ सौ बात होती है पंचायत में, ठीक? हाँ, हाँ, हाँ। हाँ। देवता ने किसी ने नहीं बोली भाई। हाँ। ठीक, ये तो भाई इंसान के मन की बात है। ठीक। ये तो इंसान को साले को बीच में से फाड़ कर सुखा दे। हाँ। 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 जो तुझे चाहिए मैं दूंगा। देख भाई। हाँ, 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 करम खुट्टे हो करके या तो होते ना। जाने या मैं जानूं। जिसने मैंने खिलाया, इन्होंने खिलाया तो मैंने खिलाया। कोई तीसरा यो बोलेगा कि मेरी दी जादू है खिला है, तो तू तो उसे पलटी मार सकता है। खिला दो, कौन कह रहा है? अरे भाई। मैं नहीं बताता तो भगत नहीं बनता तू जिंदगी में। तो तू जब को नहीं छो में आया था। देख भाई, मैं सुनो, पंचायत में सौ सौ बात होती है भाई, ठीक? अरे भाई, छो में तो भाई कितना ठीक तो तब भी नहीं होने दिया था, ठीक, ठीक तो तब भी नहीं होने दिया था। नाम समाप्त कर रहा है भाई मेरा, ठीक? इंसान को टट्टी खिला दूं, ध्यान रखिए भाई। ठीक। अरे भाई। तेरे घुटने में ना आवा, जब तक छोड़े ना। अरे भाई, घुटने में तो आज भी लाके बैठा हुआ है। ठीक, आज भी लाके, ठीक, घुटने में तो आज भी लाके बैठा है। और भी भाई, दिन नहीं धरता, दोबारा लाके ना गए ना, नाम मेरा समाप्त है भाई। दूसरा, हाँ, इस बच्चे की कुछ इच्छा वो पूरी करो। भाई, हाँ, हाँ, ये इच्छा भाई। हाँ, हाँ। आपने बताई थी मैंने। ठीक भाई। फिर कहना पड़ेगा मुझे। भाई, एक बात बता, मैंने किस बात की कमी छोड़ रखी है भाई? पूरी कमी ना है, मैंने तेरी तो गलती ना बताई है। बता भाई, काम तो करके दे दिया था बोल पे। जब वो भगत तुझे तेरे घुटने के ऐसे बोल रहा है कि मेरे खिलाया हुआ जादू है, तो जब ही तू थोबड़े पे देता ना कि एक भूत के ना उठा के दिखा दे, अगर ताकत है तो। अरे भाई, ठीक तो तब भी नहीं होने दिया, कह तो दिया मैंने। ठीक, तब भी ऐसी की ऐसी भाई, और आज भी ऐसी भाई। और भाई, जिंदगी बीत जाएगी, ठीक कर दे कोई, तो नाम मेरा सामर्थ्य नहीं भाई। ठीक। मुझे बता दे, मैं कभी गाड़ी लेके भाग जाऊँ। कौन सा माई के लाल ने भगत बनाया है? तो भाई, कह तो दी मैंने, और कोई ठीक कर जाए तो नाम मेरा सामर्थ्य नहीं भाई। ठीक, जा, सोच जैसी रल रही है ना, रलती रहेगी उसकी। और ठीक। क्या, अब उसके छोटे की बहू को क्या होता रहता है, उसके बच्चों को देख। हाँ भाई। नहीं भाई। है, सब हो जाएगा ठीक। ये तो बोल रहा था, तुमने मौसी ने बुलाया है, हाँ। चाची ने बुलाया है, गाँव जा रहा हूँ। कोई बोलता है ना तो क्या कहता है, "ठीक हो जाएंगे।" अब बाबा, यो छोरा ना देखता तू, देख, तेरा परिवार है। देख भाई, कोई भूत रोग हो तो मेरे आगे डाल दे भाई। ठीक, अंग रोग की कहता नहीं भाई। ठीक। कोई बात नहीं, तेरा होना बहुत बड़ी बात है। अपना बच्चे का कुछ काट देगा, ये भी बहुत ठीक है। हाँ भाई, ठीक, ना के बोलो जाएंगे सारे भाई, ठीक। हे माई के पुजारी भाई, ठीक। सरमत्थे मेरे भाई, ठीक। ना नौ के बोल करके दूं तो बोलिए। माँ के पुजारी को बोला कि ये है ना कि खर्चा हुआ, खर्चा मैं लूंगा और मैं लूंगा। हाँ, हाँ, भाई। देख भाई, घर है भाई, ठीक, हारी बीमारी बनी रहता है। आयो समझ भाई, ठीक। करम भाई, एकम भाई, इनके भी थोड़े गलत है भाई, ठीक। कमी तो इन्होंने भी कर रखी है भाई। तुझे इस घर में कैसी पुजारी मिल रही है और तुझे उस घर में कैसी पुजारी मिल रही है, वो तू भी जानता और मैं भी जानता हूँ। तुझे मैं धाता हूँ, वहाँ तुझे कोई पूछता नहीं, तुझे पांच बार जूते पड़ गए। भाई, फिर भी तू, तुझसे जो कहता हूँ करने को राजी नहीं तू। अरे भाई, एक बार का मरना 100 बार का मरने से बराबर होता है भाई, ठीक। 100 बार का मरना ठीक है, मरन दे भाई। के देखो, कोई दूसरे के लिए गड्ढा खोदता है, पहले खुद गिर जाता है। अगर जो अपने मुंह से बोल रहा है, अपना मुंह गंदा कर रहा है, या कुछ ऐसा कर रहा है, छोड़ो, तुम अपने मस्त रहो। भाई, तेरे को कोई कमी छोड़ रखी हो तो बता भाई। देख, जो बोल रहा है वो करके दिया है भाई, आगे से आगे खड़े होके करके दिया है। हाँ, हाँ। ध्यान रखें इन बच्चों का जरा। हाँ। ये पापा हैं। भाई, हाँ भाई भगत, कह दे, क्या मन में लेके बैठा है? कह दे। बीमार होता है। हाँ, और देख भाई, तेरे बाप की ओटी कबूली तेरे ऊपर है। तेरे बाप की ओटी कबूली तेरे ऊपर है। हाँ। आई बात समझ भाई। तेरे ऊपर है भाई। हाँ, तू भी जानता है क्यों है ये, और मैं भी जानता हूँ। ठीक। हाँ। ठीक है, खड़ा होकर करवा दे तो मेरे साथ। अब एक बात ये तो बता, मेरे ऊपर केस I, उन्होंने करा, अपनी मर्जी से करा, तो ये तो बता बाबा। अरे भाई, तू और वो अलग ना थे, एक ही चौखट में सब कुछ कर रहे थे भाई। ठीक है, एक ही चौखट में पूज रहे थे। तो भाई, तेरे बाप का कर्जा तेरे ऊपर है। आई बात समझ भाई। ठीक है बाबा, खड़ा होकर करा दे तो मेरे साथ, जब करते हैं मेरे ऊपर है तो। कोई बात नहीं, अपने रहती भाई, आगे से आगे खड़ा हुआ। खुश होकर के दो। हाँ। भाई, हाँ, मैं अपना नहीं कहता भाई, लेकिन जिसका निकल रहा है उसको तो दो। हाँ, ठीक है भाई। हाँ, आई बात समझ। ठीक। हाँ। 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 ठीक है बाबा। क्या है बाबा, क्या करना है? हाँ, देख भाई, पीर की पुजारी निकल रही है। हाँ। ठीक। हाँ, हाँ, पीर की पुजारी के बगैर भाई सुअर ना हो सकता कलवा का, समझ भाई। ठीक। अरे बोली थी, मुंह से बोली थी और भाई। ठीक। हाँ। हट। हाँ, बता भाई। हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। जा भाई, खड़ा हो और बता। हाँ। बुला, माँ को बुला। माँ को ऐसी बात कह ना, मेरा आना खाली करा देना, मैं थोड़ा हाथ से घर में करा दे बच्चों को। अरे, ताने तुम ना। आओ, बुला। कुछ नहीं होगा। मैं उसकी बहू को ठीक करके आया वहाँ पे, मैंने भेजा है। भाई, भाई, गुरु, अल्लाह गुरु। गए हुए पापा। मैंने कहा, "पता है, मैंने बोला, पापा है मेरे साथ।" मैंने कहा, "ठीक है, चला जा।" हट! हाँ। हाँ। हाँ, के बोल रही? हाँ, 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 भाई, हाँ, हाँ, एक बात ध्यान रख ले भाई, हाँ, हाँ, जो कोई माई की डंडी लगवा दे, ठीक? हाँ, जब मैंने जाने मेरे ठाव नहीं, ठीक? हाँ, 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 एक हफ्ता होगा बीमार। ठीक है, ये फिफ्टी, हाँ, मत थाना चाहिए। अच्छा बाबा, काली माई में गए, ठीक, जैसे भी जिसने भी हाथ नीचे जोड़ करके पुजारी लगा रखी, सबकी मंजूर करा, ठीक? और काली माई ने भेजा। सब लोग जा रहे हो, मैं नशा लेके आओ।